चचा कहले कि हमरा से तू काथी में आगे बढ़, संगीत में आगे है, तरह से आवाज में आगे है, हम क्लास करिले आ तू दारू पी के सुतेल इस समय तारा। अच्छा भोजपुरी के नाम काहे डूबल जाता है? ब्यास लोग के पहले माइक लेते जकरता हो तरह को तरह के ब्यास जी देखो तनी उरुए ना होके काहे जकरता लोग बिगड़ ले बा, ब्यास लोग बिगड़ ले बा। पहले के ब्यास के इज्जत होके, ब्यास दिया जस तक कहाँ खियाओ कहाँ बैठाओ, ब्यास के दूध पियाओ, ब्यास के रात भर चाय पियाओ। अब दूध पियाओ तलो रात भर में जूजो नहीं के पियाओ लोग एको पियाओ त काहे ई हम रउआ बिगड़ले बन। आ यही पर एगो हम गीत लिखले धर बाबू। अरे नाश हो गइल हो भैया, नाश हो गइल ए दादा, नाश हो गइल। अरे कि जब से आइल ओइसन ब्यास, अरे भोजपुरी नाश हो गइल जब से भोजपुरी नाश हो गई जब से आइल ओइसन नाश काहे हो गई? पहले के ब्यास गाड़ी देते रहे, बाउर गीत गावत रहे, तब वो लोग के सटना चलत रहे। लेकिन अपने मार्केटी लोग अपने खराब ब्यास कइले, ब्यास के इज्जत नहीं के होत। काहे तू तो अपने से अपन बिगड़ ले बा। पहले के ब्यास गायत्री बाबा, धुरान चाचा, धुरान काका कि ना बबुआ, गुलाब शर्मा, ये लोग फालतू गावत रहे, ये लोग फालतू गावत रहे। अरे गायत्री धुरान, अरे गायत्री धुरान चाचा शर्मा गुलाब हो, अरे गावत ना रहल कब गीत खराब हो। गायत्री धुरान चाचा शर्मा गुलाब हो, गावत ना रहले कब गीत खराब हो कि ना हो। अरे निमन छोरी बाउरे के, अरे विकास हो गइल जब से आइल ओइसन ब्यास। अरे तो भोजपुरी नाश हो गई जब से आई, भोजपुरी नाश हो गई जब से आई ओइसन ब्यास। भरत शर्मा स्वर सम्राट बारे, आज जो लोग भरत शर्मा के इज्जत से नाम लेवला, भरत शर्मा जी, मदन राय, विष्णु ओझा, ये लोग गंदा गीत गाते रहे। आज लोग नाम इतिहास में नाम हो गए। जब तक ले दुनिया धरती रही तब तक ले भरत शर्मा के नाम रही कि ना बबुआ। अरे भरत शर्मा मदन राय कब गौले न गंदा गीत हो, अरे भोजपुरी डुबावे ले अभियंता आ हलचल अजीत हो। इतना सुंदर अजीत हलचल के आवाज में, इतना सुंदर अभियंता जी गावेले ना, लेकिन जरूरी पड़ला पर वो लोग इतना ना गंदा गंदा गाड़ी देवेला। रउआ लोग अजीत हलचल प्रदुमन परदेसी के यूट्यूब पर प्रोग्राम देखले हो, महाराज उतना फालतू तक केहू गाड़िए न दिले जितना अरविंद सिंह अभियंता। अभी हाल के बात 15 दिन पहले कमल मास कुंवर के इतना ना गड़ियौले कि वो भोजपुरी वायरल हो गई। तो कबो कबो इहो लोग गावता लोग कि ना बबुआ। अरे भरत शर्मा मदन राय गौले न गंदा गीत हो, अब भोजपुरी डुबावे अभियंता, अरे हलचल अजीत हो। पुरनको में एगो कमल बास कुंवर बारे, भरत शर्मा के उम्र बारे, उम्र बा, लेकिन वो कबो कबो इतना ना फालतू गीत गावेले कि बुझाले कि सर्वर नए कि ना बबुआ। देखो हम काहे उनकर इज्जत ना करेले, अजीत हलचल के इज्जत करेले, अभियंतो के करेले, उनकर काहे ना करेले। हमनी जैसन छोट छोट लड़का से गाड़ी सुनबो आ तू गो नहीं गइबो तो तर हम इज्जत करे भगले कि हमारा पुरानिया हो गेल का मतलब कि ना बबुआ। अरे पुरानको में बाउर कमल बास हो गइल जब से आइल ओइसन ब्यास, भोजपुरी नाश हो गइल जब से आइल ओइसन भोजपुरी नाश हो गइल जब से आइल ओइसन ब्यास। चाचा अच्छा छोटका ब्यास लोग बैठबे कि ना तू जाके
छोटका ब्यास काहे गाड़ी देता है? काहे? ए चाचा, छोटा छोटा ब्यास, छोटा छोटा नायका लइकन जैसे प्रदुमन परदेसी, रोशन राज, छोटुआ भाई सब काहे गाड़ी देता है? ये सब देखो तारा से कि अरविंद सिंह अभियंता गोरिया के इतना बड़का ब्यास हो गया, तो हम गोरिया के बड़का ब्यास ना हो जाए, तब बड़का के देखा देखी छोटका गाड़ी देता है। हमनी के पुरानिया चाचा लोग कहले कि बड़का हरवा जेंगा जाई तो छोटको वही गनु जाए, इहे हो गइल बा। बड़का गाड़ी देता तो छोटको गाड़ी देता कि ना बबुआ? ए बबुआ, अरे देखा देखी बड़का के छोटका देवे गाड़ी, अरे गावता ना कौन एगो निमन लयदारी, देखा देखी बड़का के छोटको देवे गाड़ी, गावता ना कौन निमन लयदारी। अरे परदुमन परदेसी एगो सार खास हो गइल, जब से आइल ऐसन ब्यास तब भोजपुरी नाश हो गई, जब से आइल ऐसन ब्यास हो गई, भोजपुरी नाश हो गई। यही चलते आज भोजपुरी डूबल जाए कि ना बबुआ?